काय करत हस रोशनी? पताल टोरत हँव। चिरपोटी पताल, रोशनी चिरपोटी पताल टोरत हे। वो बड़े पताल के ओकर बेटी हे। वो जो टमाटर फरे हे बड़े बड़े, ओही दे बड़े बड़े टमाटर, ओही ला खा कहत हे। म्याऊ। मोला छोड़ दे हे, नी जाऊँ 2-1 महीना ला कहत हे, इहें चल इहाँ कहत हे। दई घर आथे ना, तन घर जाए के नाम नी ले। ना रे? हाँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट हे संगवारी 4 मार्च 2023। तो अभी हवँव मोर तहिदा गहिरा गाँव में हँव, मोर ससुराल में। और रोशनी का करत हे, चलो आप मन ला दिखाथों। पापा जी देख सकत हे, ते का का देखत हे, लिमऊ फरे तेला दिखात हे। यहाँ पर कटहल भी हे, ठीक है, देख सकत हा कोला बारी में का का हे ते। हमेशा आथों तो बताथों। आ जगह रोशनी देख सकत हा का करत हे, चिरपोटी पताल। काय करत हस रोशनी? पताल टोरत हँव। पताल टोरत हन? हाँ। टोरत हन कि टोरत हँव? अकेला हस कि 12 झी हस? टोरत हँव। टोरत हँव? हाँ। का पताल हे, नाम बता दे। चिरपोटी पताल, ये दे। चिरपोटी पताल, रोशनी चिरपोटी पताल टोरत हे। देखो संगवारी, कतकी ज्यादा कोला भर में। चिरपोटी पताल देख सकत हा, ये दे अंदर से काफी ज्यादा हे चिरपोटी पताल। वहीं पर वो जगह अउ हे सामने में दे, और यहाँ देख सकत हा हरा साग सब्जी लगे हे यहाँ पर, धनिया रमकेलिया। हाँ हो, वो पताल ला बता दे। कति पताल? वो दे, वो दे। बताए तो हँव। ये रोशनी टोर के राखे हे चिरपोटी पताल। आए देख सकत हा, यहाँ पर लगे हे चिरपोटी पताल। बड़े पताल के बेटी ये है। हाँ, बड़े पताल के बेटी हे। हाँ। का पताल के बेटी हे? वो बड़े पताल के ओकर बेटी हे। ओकर बेटी नतनी ने? हाँ। बढ़िया। संगवारी हो, देख सकत हा, बिलई पताल जगह गे हे, पताल सूंघत हे, खाहाँ कहिके। अब कैसे घाम तापत हे। वो देख सकत हा, भागही अपना ओकर आगू में जात, वो देख सकत हा। ये बिल्ली हे ना, ताकत हे वो दे, पर टमाटर ला। वो जो टमाटर फरे हे बड़े बड़े, वही दे, बड़े बड़े टमाटर, वही ला खाहाँ कहत हे। म्याऊ, म्याऊ। चुपचाप घुस घुस ले बैठे हे संगवारी हो। देख सकत हो, अब भागही हे ना, मैं आगू में जात हँव एकर। ओ दे भाग गे, ओ दे भाग गे मन गा। ओ तुहर घर जात हे, ओ दे खाए पिए दे दिहा। अउ संगवारी हो, ए जगह देख सकत हा रोटी, चीला के रोटी, ये दे रोटी खाबो अभी। काबर ये इलाका में ज्यादा रोटी खाथे, एमन कभू सुबह सुबह भात नी खाए। ये दे चीला के रोटी खाबो चटनी में अभी हमन, ये दे चटनी। तो देख सकत हा संगवारी हो, मोर बर निकल गे हे रोटी, चीला रोटी। यहाँ पर देख सकत हा टमाटर की चटनी। तो चलो खाथन फटाक से। और दूध की चाय भी। हाँ, ये दे। और यहाँ पर देख सकत हा दूध की चाय। अब बाबू डरबो का पताल। अब खाबो भात। भात कहाँ के? रोटी। त संगवारी, अभी तो 10 बजे संगवारी हे और देख सकत हा मोर झोला रेडी हो चुके हे, अभी जात हँव घर। अब मोला खेदत हे संगवारी हो, ये दे रुक गे हे। नहीं जाओ कहत हे, तिहार अभी नहीं आओ कहत हे। काबर नहीं आओ कहत हे? ये तिहार मानही, हाँ। मोला छोड़ दे हे, नी जाऊँ 2-1 महीना ला कहत हे, इहें चल इहाँ कहत हे। दई घर आथे ना, तन घर जाए के नाम नी ले। ना रे? हाँ। तू खाली तोहर दई मन कर मानही, मैं मोर दई मन कर मानही तिहार। हाँ, रहे रह, तू इहें च रहे रह, मत आबे। हाँ। मैं जात हँव। हाँ, हाँ, जा। अरे, पाँव परत हँव। पाँव परत गा। रहे रह, मत आबे। हाँ, हो, जा, जा। संगवारी हो, अभी मैं घर से निकल चुके हँव और पासी से आगे आ चुके हँव। और रोशनी अभी रुक के ओकर दई घर 2 दिन बर रही। और कोन जानी कब आही, त मैं तो कह दे हँव, तोर मन लागे ओतका दिन रहबे, तहन आबे। बाकी कह तो दे हँव तिहार बहार आबे का, क्यों नहीं आही त देखबे। तो चलो आगे आप मन बने रहो। जिंदगी हमसफर ये सुहाना, यहाँ कल क्या होगा, किसने संगवारी हो, अभी करीबन 10 बज गे संगवारी हो, और मैं पहुंच गे हूँ माता नरवा। हमर महासमुंद के सीमना हे, यहाँ पर देख सकत हा महासमुंद के सीमना पुल हे, आगे माता रानी के मंदिर हे, अभी दिखाहूँ आप मन ला। तो यहाँ थोड़ा कर रुके हूँ आराम करे बर, बहुत ज्यादा पिराथे भाई पेट ह, ज्यादा टाइम ला गाड़ी चलाए ला। एदे गाड़ी थोकन सुरतात भी हे, तहन चलबो आगे। अउ आप मन ला माता रानी के दर्शन भी करहूँ, दूरिहा से करहूँ, रुको तो नहीं, बस दिखाहूँ आप मन ला। हमेशा आथों त ये बताथों ये जगह ला आप मन ला। और रोशनी तो फिलहाल अब ओकर अम्मा घर रुक गे हे, अब कोन जाने कब आही त पता नहीं। अब मोला अकेला ही अब घर पर रहना पड़ी, खाना पीना पकाना पड़ी, सब कुछ करना पड़ी। तो चलो फिर आराम करथों, तहन निकलथों। संगवारी हो, पहली घर पहुंच के संगवारी हो देख सकत हो बाइक, अब आते ही देख सकत हो यहाँ पर पंखा चालू कर ले हे, देख ले सकत हो आते ही एकदम गर्मी लागत हे। तो चलो मैं नहाथा धोथा, खाता पीथा, तब फिर आप मन ला मिलथों। संगवारी हो, अभी करीबन 7:30 हो चुके संगवारी हो, और मैं हूँ अकेला घर में। तो ओतका टाइम में नहा धो के खा पी के सूत गे रहे, आराम से वीडियो एडिटिंग करत रहे संगवारी हो। ए जर गे जी, चटनी मोर जर गे, देख सकत हे यहाँ चटनी मैं बनाए हूँ। काबर के एला खाना तो ही, खाना बस पकाए हूँ, ये चटनी, ठीक है। काला बताओ संगवारी हो, अकेला रहे ले अइसनेच होथे। भात ला गरम कर देत हूँ। त बतात रहे हूँ अभी हम आप मन ला कि ओतका टाइम में, हाँ, 12 बजे आए, खाए पिए और सो गे रहे हूँ। और थोड़ा सो तो के उठ के वीडियो बनात रहे हूँ, तहन जाके जस्ट ये दे अभी खाना पीना खाहा, थोड़ा से भात दे दिसे मम्मी मन ह, और थोड़ा से मोर बचे रहिस तेकर करके मिला के खा ले हूँ आज बा। अब रोशनी तो 2 दिन नहीं आए, 1-2 दिन अभी, तो का ही कर सकथो, कोई होली बा आ सकी कि नहीं सकी पता नहीं। तो ये देख सकत हो भात ला गरम करत हो, चटनी मोर बन गिसे, तहन खाथो खाना। संगवारी हो, फाइनली देख सकत हो हमर खाना आज के, का कहूँ, चटनी में खात हूँ, सब्जी त बनाए नहीं सके हूँ, हदरा लागथे। अब सुबह तो उठिया ना तब सब्जी बनाहूँ खाहूँ, का ही कर सकूँ मैं। तो अकेला रहे दिसने तो जिंदगी होथे संगवारी हो। अब का कहूँ, ओला नी रुक, नी रुक के ओकर मम्मी घर रुक गिस, नी मानिस तब का ही कर सकूँ मैं। तो चलो, आज के ब्लॉग कैसे लगिस होही आप मन ला, तो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई, मत भूलो, बहुत मेहनत करत हूँ। और लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, फुल दबा के, हमेशा डायलॉग बोलता हूँ मैं। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।